जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। संगवारी हो, मैं आए हूँ मार्केट, अउ मार्केट बैठथे वहीं पास होथे शिव पुराण, देख सकत हा आप मन। ए हरे एरिया मार्केट जेती बर बैठथे, पानी टंकी भी हे पास म, ए साइड बैठथे मार्केट। ए करा होवत हे शिव पुराण संगवारी हो, देख सकत हव। मैं ह जल्दी आ गे हूँ संगवारी हो, काहे कि मोला कथा सुनना रिहिस, एकर वजह से। अउ एकरा हे नंदी जी अउ भोलेनाथ के प्रतिमा कितना प्यारा हे, आदि योगी के रूप में हे भोलेनाथ ह संगवारी हो। अउ एकरा मैं पानी छींच के चप्पल वगैरह निकालत हूँ संगवारी हो। अब जाबो हमन अंदर। अउ एकरा प्रसाद देथे संगवारी हो, तो टेबल हे ओकरा प्रसाद वितरण करथे। अउ मैं ह खुशी ला ढूंढत रहे हव, काहे के खुशी हवा पास के भाभी मन के साथ म ओह आ गे रिहिस हवय पहिली के, पर खुशी ह मोला नइ मिलिस हवय, काहे के ओह खेलत रिहिस अपन संगी मन के साथ। बाद म आइस हवय खुशी ह, तब मोला बतात रिहिस कि मैं अपन संगी मन साथ खेलत रहे हंव कहिके। अउ महाराज ह सुनावत हवय कथा संगवारी हो, आप मन भी सुना कथा ला मोर साथ म, अउ ब्लॉग म बने रहा आगे तक संगवारी हो। संगवारी हो, आज हमर गांव के बाजार रहिस हवय। आप मन देखे होहा कि मैं ह शिव पुराण सुने गे रहेंव। ओही कोती सब्जी भी लेके आए हंव, देख सकत हव, हरा हरा सब्जी, मेथी, धनिया, मुरई, 1 किलो हे संगवारी हो, दो ठा 1 किलो हे, देख सकत हव, गोभी भी लाए हंव, टमाटर भी, अउ प्याज जामत हे, एला लगाहूं बारी म। सस्ता रहिस संगवारी हो सब्जी ह, लेकिन मैं ह ये वाला पार्सल लेके गे रहेंव, एकर वजह से इतना ही आइस हवय। अब धीरे धीरे सस्ता होत हवय सब्जी हवा। हाँ लाडो, लाडो ल छोड़ के गे रहेंव ना लाडो, रोवत थोरे रहे लाडो, लाडो। त रोए हस? नी दई, अभी जिया खाए हस? कै ठो खाए हस? चार ठो। कोन लाइस हे? मम्मी। बाबू लाइस हे। बाबू। मैं कहाँ लाए हंव? मैं सब्जी बस लाए हंव। ठीक है संगवारी हो, ब्लॉग अच्छा लगी त लाइक कर देहा, शेयर कर देहा, अउ कमेंट करके बताहा कइसे लगिस हे तेला, हन लाडो? हाँ, मुलाई देखात हे लाडो ना लाडो।